अगर आप भी चाहते हैं कि मां जानकी सीरीज का वीडियो आप लोगों तक सबसे पहले पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन दबाना न भूलें। मां जानकी सीरीज प्रेजेंट। बोला बोला छठी मैया की जय। चकिया सब तिवैया खड़ा बाई हाथे अरगिया लेके, सब तिवैया खड़ा बाई हाथे अरगिया लेके। उगी उगी ना ये सूरज बाबा अपन ललकी किरनिया लेके। उगी उगी ना ये सूरज बाबा के होता ते देरी उगी सबेरी अखिया रहिया देखे। उगी उगी ना ये सूरज बाबा अपन ललकी किरनिया लेके। उगी उगी ना ये सूरज बाबा अपन ललकी किरनिया लेके। उगी उगी ना ये सूरज बाबा अपन ललकी किरनिया लेके। छठ के बरतिया कोई देती दाया नया पानी अभी कनिया। दू दिन से सहल पानी छठ के बरतिया। कोई देती दाया नया पानी अभी कनिया। ओइसे करी रउआ हर दिन हजोर, ओइसे करी काहे भइनी कठोर। हे दीनानाथ आई घाट जाई दर्शन देके। हे दीनानाथ आई घाट जाई दर्शन देके। उगी उगी ना ये सूरज बाबा अपन ललकी किरनिया लेके। उगी उगी ना ये सूरज बाबा अपन ललकी किरनिया लेके। उगी उगी ना ये सूरज बाबा अपन ललकी किरनिया लेके। इंद्रजीत इंडियन गा के सुनावे लिखल हाई के गीत के। उगी उगी ना ये सूरज बाबा अपन ललकी किरनिया लेके। उगी उगी ना ये सूरज बाबा अपन ललकी किरनिया